पढ़ब ना लिखब बबुआ होई अब गुजारा कैसे सोचतनी। अरे की पढ़ब ना लिखब बबुआ होई अब गुजारा कैसे सोचतनी। कि कबले तू बाबूजी के होटल में खइब हे बबुआ सोचतनी। कि कबले तू बाबूजी के होटल में खइब हे बबुआ सोचतनी। तो नमस्कार प्रणाम, हम जितेंद्र सिंह टॉप बी कॉमेडी में सबके स्वागत कर रहा बनी। हमारा सीधा साधा जिंदगी के उ रेल कर गई, हमारे सीधा साधा जिंदगी के उ रेल कर गई, आ देखते ही देखते उ खेल कर गई। ए भैया हम का बताई, जेकरा के हम अंगूठा समझ के पकड़ ले रही, जेकरा के हम अंगूठा समझ के पकड़ ले रही, उ साइन निकल गई। आ हम भैया पेप्सी लेके बैठा रही, वाइन निकल गई। आ जवन फोटो देख के हम खूब झूमत रही, जवन फोटो देख के हम खूब झूमत रही, जब उ सामने आई ए भैया उ डाइन निकल गई। अब बहिरा किने ब्लूटूथ आ अन्हारा किने शीशा, बहिरा किने ब्लूटूथ आ अन्हारा किने शीशा। ए भैया सुनी लोग, सुनावो तनी हम आजकल के खीसा। 2 दिन भइल जन्म लेला, अभी ले भइल ना ओकर छठियार, आ उहे अब कहता बोला ना तारा कतना चाही हथियार। भैया राजत भाजपा जन सुराज देखेला, राजत भाजपा कांग्रेस जन सुराज देखेला, आ अपना से बड़ बड़ समाज देखेला, आ पढ़े के उम्र में केजीएफ का पुष्पाराज देखेला। ऐसे ही एक बेरा का बात है भैया कि जीवन में समझ ली कि टेंशन कैसे आवेला ये कोई के नहीं पता, हमरो नहीं पता, रोवो नहीं पता। लेकिन एक बेरा के बात हो कि हमारे साथ ऐसा घटना घटल, वाक्य जो बा रोवो साथ हम शेयर कर चाहतनी कि टेंशन जीवन में कैसे आवेला और हमारे जीवन में कैसे टेंशन आई। एक बेरा के बात हो कि भैया हम घरे से तैयार होकर निकलनी बाजार जाए खातिर। तो जैसे ही हम धोबी घाटवा मोड़ पर पहुंचनी तो एगो लड़की हमरा से लिफ्ट मांगलस। समझ ली कि हतना खूबसूरत आदमी से एगो खूबसूरत लड़की लिफ्ट मांगलस। इहे हमरा खातिर बहुत टेंशन रहे, लेकिन का करी, बैठनी गाड़ी पर, कहनी कि चलिए छोड़ देते हैं। जैसे ही कुछ देर आगे बढ़नी, जैसे ही कुछ दूर आगे बढ़नी तो सही ओकरा चक्कर आवे लागल। ओकरा जब चक्कर आवे शुरू भइल तो हमारा टेंशन बढ़ल। जब हमारा टेंशन बढ़ल तो ओकरा के हॉस्पिटल ले गईली। जैसे ही ओकरा के अस्पताल पहुंचैनी तो डॉक्टर से बतैनी कि देखी कि चक्कर आवता। तो डॉक्टर हॉस्पिटल अंदर ले गई केबिन में, आ 10 मिनट के बाद भाई साहब वो बाहर निकल के आयल, कहलस कि बधाई हो, तू तो बाप बनने वाला बड़ा। अरे भैया एकदम इतना टेंशन भइल और टेंशन बढ़ल, कहनी कदापि ना, ऐसा हो ना सकेला, हम लड़का के बाप ना हो सकीला। तब तक भाई साहब का बताई, ओने से लड़किया अंदर से बाहर आई, कहती है कि ना ये हमार लड़का के ये बाप बड़ा। अब और टेंशन बढ़ल। अरे भाई जब का बताई कि हमरा वो हॉस्पिटल में, वही अस्पताल में मेडिकल चेकअप करावल के पड़ल। वही अस्पताल में मेडिकल चेकअप भइल। जब रिपोर्ट आइल तब पता चलल कि हम तो कबो बापे नहीं बन सकत। और टेंशन बढ़ल, का बताई भैया कि कितना टेंशन बढ़ल कि बाप रे बाप। अब तो हम सोचे लगन कि साला उ 2 गो लड़का जो बाड़े सा घर में, उ कौना के हवे सो। अरे का बताई टेंशन कहां से आवेला बताई, सोच नहीं सकत। अतने देर में हमारे एगो दोस्त बान चिंटू भाई, उनकर फोन आ गई। फोन आयल तो कहनी कि का बताई भैया बड़ा टेंशन में बानी भाई। तो कहलन कि अरे इतना मर्द टेंशन में काहे बड़ा,
अगर तू इतना टेंशन बा तो तू हमरा घरे चल आवो। तो हम का कहनी कि चिंटू भाई घरे खातिर निकल गई आ घरवा से कुछ दूर पर रही कल उगले 10-12 साल के लड़का निकल होने से आवत रहे। तो हम पूछनी कि ये बबुआ चिंटू भाई के कौन घर हो? तब वो कहलस कि ये सामने वाला जो ना में से मियाँ बीबी के लड़े के आवाज आवता। तो हम कहनी कि अच्छा तो तू उनके लड़का बड़ा। तब कहता कि यही बात के तो टेंशन बा, यही बात पर घर में झगड़ा हो रहा बा। अरे बताई भैया और टेंशन। अब भाई हम उनकरा घरे ना गई। अब हम घरे गई तो 1 सप्ताह बाद उनकर लड़कवा फोन कैलस। फोन करके कहता कि अंकल रउआ हमारा पापा के साथे रहिला। तो हम कहनी कि हाँ का बात बा? तो आप रउआ मना कर दे कि हमरा साथे अब मत रहिए। कहनी कि काहे? अरे हमर संगतिया हम मित्र हम काहे ना रह। कहन कि अरे अंकल रउआ संहत नहीं खी। अब पापा नु कि अंगूठा के नाखून चबावे लगल बा। हम कहनी कि अरे में कौन सा बड़ा बात बा भाई, ये में कौन बड़ बात नहीं है। तो आम लोग सब लोग अपना अंगूठा माने नाखून चबावेला। तब कहता कि लइकवा उनकर कि अरे अंकल रउआ समझत नहीं खी, माने पैर के अंगूठा चबावत रन। हम कहनी कि ना ई होइए नहीं खे सकत, ई कबो नहीं खे हो सकत। कौनो इंसान भाई साहब ये लोग बताओ अपना पैर के अंगूठा कोई मुंह से चबाई ना। तब लइकवा कहता अरे अंकल रउआ समझत नहीं खी, वो आपन अंगूठा ना मम्मी के अंगूठा चबावत रन। का करम भैया, ऐसा समस्या बा, टेंशन कहां से आवेला तो पते ना चली। तो नमस्कार प्रणाम। ई वीडियो रउआ सब कैसा लागल? अच्छा लागल ही तो लाइक कमेंट शेयर करी जा। चैनल के सब्सक्राइब कर ले जा काहे कि नेक्स्ट वीडियो रउआ सब तक पहुंच सके। अच्छा बढ़िया रउआ सब के मजेदार कॉमेडी रउआ सब के बीच लेके आए। तब तक जय हिंद जय भारत।